जोहार, स्वागतम करो थी आदिवासी news TV channel में। मैं हको विक्रम समाज से राउर सब देखता आदिवासी news TV channel. राउर सब के बताए के ले जाती और देख ले जाती ब्रेकिंग न्यूज जेटा आज के दिन के बारे से। राउर सब के हमने बताए के ले जब आज के दिन जेटा 2014 सन के 23 दिसंबर के दिन में जेटा आदिवासी जनगोष्ठी के ऊपरे जे NDFD जेटा उग्रपंथी दल एकटाई हमनी के आदिवासी समुदाय के मानुष सब के गोली से हत्या कर रहे। जा रास्ते आज के दिन एक काला दिन हिसाबे और जितना भी आसाम के और जितना भी भारत के आदिवासी सब आए पूरा विश्व के आदिवासी सब आज ये दिन के काला दिन हिसाबे जेहेतु पालन करते। और सब के हमने बताए के लिए जाती ये जे घटना है, ये घटना में हमनी के आदिवासी जनगोष्ठी के बहुत सारा आदमी के गोली बरखन करके मार दे रहे। जा रास्ते ही आज के दिन के काला दिन हिसाब पालन करा जाते है। और सब के संदीप गुट जेटा है NDFD group जेटा उग्रपंथी के एक दल है, वह दल के द्वारा ये जे गोली चालना से हमनी के आदिवासी जनगोष्ठी के बहुत सारा मानुष सब के आदमी सब के गोली से हत्या कर रहे हैं। यह हस्ते आज के दिन के काला दिन हिसाब से पालन करत है पूरा विश्व, पूरा भारत, पूरा आसाम। और एक विजुअल हमने आग बढ़ाई देती आदिवासी news TV channel के दर्शक मन के।